हाँ, तो एरा ओंगदर संगी बगरो, लोहरदगा की पद्दा खप्पा एकासे इतरा हन्नी मंजा केरकी रई। खेस एकासे मंजा केरकी रई, एरा ओंगर करदर। एम आड़ी आड़ी कालर कदम, एकते एकते कुद्दर करदम, पैरी पैरी की बेड़ा रई। एकासे रई एरा ओंगदर, मजा लग्गा लगी एरा की। अरा अतरा नम्है लुरकुड़िया रई। एम तनी सुना इतरा एन्नेम कुद्दर करदम। अतरा फील्ड गुट्ठी रई नम्है। अरे, पेत्रो सरस बरआ हेलरकदस। अरे, पेत्रो दन कदन। तो पैरी। डहरे चेंज नंदे सर। इतरा बरआ हेलरकदस बादर हन, अतरा कादे। ओ। अच्छा, अच्छा, अच्छा। हाँ, मा बरआ हूँ सकना, इधर थोड़ा फ्रेश नंजकी रई। अच्छा, गुच्चा। हाँ, ई बात का बात के पॉइंट है। हाँ, सारा गुसन फोन बरआ लगी, पोल्लोर बराबर। तो एकासे लग्गा लगी लोहरदगा की पद्दा, एरा ओंगदर पद्दा दिम रई, किनारे किनारे इतरा हन्नी गुट्ठी रई। खेस गुट्ठी रई, इतरा तैयार मना हेलरकी रई, लातेहार जिला तरा तैयार मना हेलरकी रई, इतरा तो उसगा भी हेलरकी रई, खेस उसगना ओरे मंजा केरा। और एमन एरते बदर एम भी कुद्दर कदम पैरी पैरी, थोड़ा सा लग्गिया कि मॉर्निंग वॉक नन्ना चाहिए, तो एम भी कुद्दर कदम इतरा मजा लग्गा लगी पैरी पैरी कुद्दा गे थोड़ा चतुर नू। और एम्है डहरे गुट्ठी एद्दन एकासे रई। अरा अक्कुन अतरा खाड़ नू एकासे अम्म बरआ हेलरकी रई बाढ़ी चे पुइका गे। अदिन एदो संगी बगरो। अरा इंजो लउर तो खूब इंजो गुट्ठी लवा लगनर होते। अरा मोख़ा लगनर होते। एम खाली कुद्दा काला हेलरकदम अतरा। और निम्है तरा एकासे चेंप गुट्ठी पुस्सा संगी बगरो, कमेंट नना की तेंगके है मला। एम्है तरा पूरा चेंप गुट्ठी पुइकी रई, दो चार उल्ला ती एकदम। तो निम्है तरा एकासे चेंप गुट्ठी पुइकी रई तेंगके। इदा इन्ना तनी सुना चिकन नंजकी रई एरा गे, दव लग्गा लगी और कुद्दा हूँ बेड़ा ख़खरआ लगी। नहीं तो गा, एड़पा उल्ला नू पूरा बिच्चा केरा। हुरमी उल्ला 3-4 दिन। अरा नम्है तरा मस्त पोंडरा पूँप अक्कुन एदओन। झारखंड राज्य की फेमस पूँप, पोंडरा पूँप। सगरो ईद गा अउर रहचा पोंडरा पूँप है मला। तो मुंजरा केरकी रई, मुंजरा हेलरकी रई बआ ओंगदर नीम। पोंडरा पूँप। एरा ओंगा लगदर एकासे रई। अउर फिर मुरुख रई झारखंड नू। तो ईरकर नम्है लुरकुड़िया गुट्ठी की सीन एकासे रई, इदा बाहरी ती एकासे रई, उल्ला ती एकासे रई। और अतरा खाड़ रई, खाड़ तरा काला हेलरकदम, बाढ़ी बरआ हेलरकी रई, चेंप बरचकी चा देखी। तो ठीक रई वीडियो, इन्दम गेच्छा कमदन और भी कमते रओन। एकासे लग्गिया तेंगके कमेंट नना की। और कमी बेसी तेंगके संगी बगरो। ठीक रई, तब तक के लिए जोहार, जय धर्म, जय आदिवासी।